रोजगार तो दिहनी नायब। सीएम बाबा योगी जी से ठेला खुमचा वालन के निवेदन एक कविता के रूप में पेश बा कि रोजगार तो दिहनी नायब, एगो तो एहसान करी, ठेला खुमचा रेहड़ी वालन के नायब परेशान करी। सुनी कि थाना कोर्ट कचहरी आगे चाय पान जे बेचेला, महंगाई के ये दुनिया में कैसो परिवार के पोसेला। रउरा एक आदेश से लाखों लोग बेकार भइल बा, मेहरी लइका रोवत बा, माई बाबू बीमार बाणे नाही दवाई मिलेला। उजड़े वालन के तो फिर से कैसो अब आबाद करी, रोजगार तो दिहली नायब, एगो तो एहसान करी, ठेला खुमचा रेहड़ी वालन के नायब परेशान करी।